कर्नाटक के जंगल में शेर खान का डर सब पर लगातार बनल रहे। सारा जानवर जैसे सिर्फ आपन जान बचावे खातिर ही जियत रहने। एक दिन हिरन और हिरनी घास खात रहे लोग, तबे शेर खान आ गई। खाना खा रहल बाटा लोग। शेर खान तेज आवाज में बोलस। ओके देख के दोनों डर गई ना सा। हाँ शेर खान, थोड़ा खाइल जाई और थोड़ा बच्चन खाती ले जाइल जाई। शेर खान बोलस, हमहू अपना बच्चन के ये कह के आइल बानी कि तोहार शिकार करब, थोड़ा खाइब और थोड़ा बच्चन खातिर ले जाइब। सुन के हिरन और हिरनी डर के भागे लागल लोग। शेर खान उनका पीछा कैलस। भागत भागत दोनों एगो चट्टान के पीछे छिप गई ना। हिरन बोलस, देखा हिरनी, हम दोनों का बचल मुश्किल बाटे, तू भाग जा, हम शेर खान के रोकतनी नाही, तोके छोड़ के हम ना जाएब, तोके हमार कसम, बच्चन खातिर तोहार बचल जरूरी बाटे। हिरनी भाग जाले और शेर खान हिरन के मार देला। डेराइल हिरनी बच्चन के पास जाले। बच्चा लोग चला, हम सब के जंगल छोड़ के जाए के होई, शेर खान तोहरे पापा के मार देले बा। तभी बल्लू बंदर आवेला। रुका बहिन, शेर खान के डर से जंगल छोड़ने के जरूरत नहीं खे, तोहार भाई अबहिन जिंदा बा। हिरनी बोलस, आप कुछ ना कर सकेनी, शेर खान बहुत ताकतवर हवे। बल्लू बोलस, आज शनिवार है और हम बजरंग बली का भक्त हैं, पूजा करके आवतनी, फिर देखतनी शेर खान के। बल्लू पूजा करेला और फिर जंगल में मीटिंग बुलावेला। भाई लोग, अगर आज हमनी के कुछ ना कइल जाई तो कल सब केहू के जंगल छोड़ के जाए के पड़ी। जानवर बोलना सा, हम तो आज ही जंगल छोड़ रहल बानी। बल्लू बोलस, हमरे पास एगो आइडिया बाटे, हम शेर खान से मीटिंग करब और कानून बनाइब कि वो सिर्फ बूढ़ा और बीमार जानवरन का ही शिकार करे। जानवरन के आइडिया पसंद आइल, मगर चालाक लोमड़ी सब कुछ सुन के शेर खान के बता देहला। शेर खान गुस्सा में आकर कहेला, हम सबके मारब, हमके कोनो कानून ना चाही। बल्लू समझ जाला कि लोमड़ी धोखा दे देले बा। फिर वो चलेला और कहेला, महाराज, आपके जौन खबर मिलल है वो अधूरा बाटे, इस सब लोमड़ी द्वारा कहल गईल बाटे ताकि ओकरे दादा के बचावल जा सके। शेर खान गुस्सा में आके लोमड़ी के मार देला। मरत समय लोमड़ी कहेले, हमार दादा तो ये नहीं था। अब शेर खान बल्लू से बदला लेवे खातिर जंगल में आवेला। वो कहेला, कानून कल से लागू होई, लेकिन आज बल्लू के हम मारब। सारा जानवर डर के भाग जाने, बल्लू अकेला रह जाला। अरे रुका, साथ रहल जाई तो कुछ ना होई, बल्लू चिल्लाला, लेकिन केहू ना रुकेला। शेर खान बल्लू पर हमला करे खातिर आवेला। बल्लू भागेला और बजरंग बली के मूर्ति के पास जाके कहेला, हे बजरंग बली, हमके बचा ली है, नहीं तो सबका विश्वास उठ जाई। तभी मूर्ति से बजरंग बली प्रकट हो जाने और कहे ना, बल्लू, हम आ गइल बानी, डरा मत। शेर खान देख के डरा जाला और उज्जा से दुम दबा के भाग जाला। फिर बल्लू सब जानवर के इकट्ठा करेला और कहेला, अगर बजरंग बली ना आईता तो हम मर जैती। हम तोहरा खातिर लीडर बनल रहनी, लेकिन तोहन लोग हमके धोखा देला। जानवर बोले ना, हमके माफ कर दो बल्लू भाई, अब तू ही हमार लीडर बाड़ा। बल्लू बोलस, ठीक बा, लेकिन पलट मत जइया लोग, जैसे फिल्म में सिमरन पलट गए रहे। सब हंसे लगने और बल्लू के आपन लीडर मान लेने। अब सब जानवर जंगल में खुशी से रहे लगने। भगवान हमेशा अपने भक्तन का मदद करे ना। जब बल्लू सच्चा दिल से बजरंग बली के पुकारलस, तब भगवान भी ओकर रक्षा करे खातिर आ गई ना।